दे दे भैया, एक आध 2 रुपया दे दे ना। दे दे ना भैया। दे दे ना भैया, दे दे ना। दे दे ना, एक आध 2 रुपया। अरे भाई, आज मोर नौकरी के पहला दिन हे यार, भगवान से दुआ मांग के आ जाता हूँ, उसके बाद तोला दूँ भाई। दे दे ना भैया, कहीं खाए नहीं होगा, दे दे ना गा। अरे देवत हूँ, देवत हूँ। अरे भाई, मोर में तो पूरा नोटे नोट हे यार। तैं ना अइसे कर, मोला 5 रुपया दे दे, मैं अंदर से ना दक्षिणा चढ़ा के आत हूँ, त फिर ना मैं तोला 100 रुपया दूँ, त पहले मोला 5 रुपया दे दे। ठीक है, मैं आके देवत हूँ ना। हे शंकर भगवान, तोला त पता है आज मोर नौकरी के पहला दिन हे, त मोला अतना शक्ति दे कि जतना भी चोरी चकारी करथे तेन मन ला मैं पकड़ सकूं और ओखर अपराध के सजा ओमन ला दे सकूं मैं। भगवान, ये मोर तरफ से चढ़ावा। जय भगवान। भैया, मोर पैसा तो दे दे। अबे, का के पैसा बे? भैया, 100 रुपया देहूं कहे रहे। पुलिस वाले से पैसा मांगथस? नौकरी के पहला दिन हे, तेकर सेती छोड़त हंव, नहीं तो जेल के अंदर कर देतेंव। अरे दादा रे! अब देख तू, अब देख तू। हेलो, ये पुलिस वाले उल्टा मोर में पैसा ले ले हे, तुमन रोड में पहुंचा, मजा चखाबो। नहीं, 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 सालुंके, यहाँ कुछ तो गड़बड़ है। ये फंस गया सीएम। खत्म। सारा है खपा जाए तुम्हारा रे।